सुणा के, क्या हाल है? अर के कही थी तेरे ते मन्नै? मिलना कोनी के तन्नै? तन्नै नू बेरा है, के लागै तू मेरा? जेठ लागै सै। फिर? किमे तो शर्म कर ले। के शर्म कर ले? मन्नै मिलण की कही थी। क्यों? मैं क्यों मिलूं तेरे तै? अच्छा, घणी तर तर ना बोले, ना तो या जबान काट भी दी जाया करे। जिस हिसाब तै जबान काटी जाया करे ना, फिर वो हाथ भी काट दिया जाया करे ताऊ। अच्छा, घर में सब्जी काटण खातर चाकू सै, हाथ काटण की बात करण लाग रही तू। वा चिंता थम ना करो, वो म्हारा काम सै। अर थोड़े है ना सोच समझ कर रह्या करो, गाम राम सै यो, ठीक सै। बहू बेटियां की इज्जत करया करें, अर थारे तो बालकां बराबर सूं मैं। अच्छा, तू समझाओगी? हाँ। नू बेरा है, यो गाम राम म्हारा सारा चाल रह्या सै। बोलै तर तर है। संभल जा ताऊ, किमे ले दे के मानेगा कि नहीं मान जाएगा? अच्छा, तू धमकी देगी मन्नै? ताऊ, बात धमकी की कोनी, बात या सै, हम गरीब बेशक सां, इज्जत म्हारे भी सै, अर इस गाम में है ना, गरीब नै भी जीण का हक सै। इस गाम में जीण का हक सिर्फ म्हारा है अर उनका जो म्हारा कहण चालेंगे, जिसनै हम जिवाणा चाहवांगे। यो तो थारा बहम सै ताऊ, अर बहम की कोई दवाई होया करे, बाकी टाइम आण पे यो बहम भी लिकड़ जाएगा, याद राखिए मेरी बात। कोई ना, देख ल्यूंगा तन्नै भी, के घणी तर तर बोल रहा तू। टाइम आण दे एक बार, जो कर तेरा सुसरा हो। धो लिए माँ? धोऊं थी बेटी, आगी के? के आगी, दिमाग खराब हो रहा है। दिमाग खराब? क्या बात होगी? एक मिनट रुक, पाटड़ी ले आऊं। ले। पता नहीं के बात हुई। हाथां पाणी गिरे। क्यां तै भुंडा मुंह कर रही है? क्या बात भी होई होगी बेटी? माँ। हाँ। सै एक कुत्ता, मन्नै आंदी जांदी नै सेधै सै, घणे दिन होगे मन्नै देखदी नै। मैं मखा नू ए मान जाएगा, पर कोनी मान्नै। कुत्ता? कौण सा बेटी इसा वो? वो श्यामी आला। बेटी, इनकै गेल्यां पंगे ना लिया कर तू। माँ, मैं के पंगे लेऊं थी? इब मैं आऊं हूँ, जाऊं हूँ, लिकड़ूं हूँ कोडे पे भी, लाग जा हैंड बैंड मारण। हे मधु, मेरी बेटी हाथ जुड़वा ले, चाहे पैर पकड़वा ले, इनकै गेल्यां पंगा ना लेवै। ये घूरण है तो घूरण दे, गंदी आदत सै इनकी। क्यों माँ, नू तो ये रहवेंगे गाम राम में, हमनै तो फेर जीणे कोन देंगे। ना बेटी, इसी बात कोन्या। तेरा जेठ बेटी इननै ही मारे होड़ा सै, इनके कारण मेरा ढूंढ उजड़ रहा है। माँ, थम उस टाइम पर भी चुप रह गए, अर इब भी जब ये गलत करण लाग रहे हैं, तो भी थम चुप रहण की कहो हो, नू काम कोन चालै माँ। अर माँ, इननै मारे होड़े हैं, अर तू भी मेरे तै आज बतावै है, अर ऊपर तै थम चुप भी रहे, सब कुछ बेरा होंदी आणी। बेटी, चुप ना रहवां तो और के करां? हमनै कोई सहारा देणिया तो कोन था। क्यों माँ, थम खुद का सहारा खुद बणो, किसे की बाट क्यों देखो? बेटी, यो एक बेटा रह रहा है, इसका डर लागे है। इस थम चुप रह गए ना माँ, जब इनकी हिम्मत बढ़ गई अर जब इननै इतना बड़ा कांड कर दिया। इनका कोई भरोसा कोनी। अर बेटी, गरीब नै कुण जाणै सै? माँ, यो तो बहम है, गरीब नै कुण जाणै है। अपणे हक खातर आवाज उठाण का सबनै हक है। अगर थारे साथ कुछ गलत हो रहा है तो उसके खिलाफ आवाज उठाओ। सरकार थारे साथ है, पुलिस थारे साथ है। ये बदमाशां तै सब डरै हैं, हम गरीब रह गए। माँ। हमनै कोई सहारा देणिया कोन था। आपां डर डर के जीवां, जब बे तो इन कुत्त्यां की इतनी हिम्मत हो रही है ना, कौन बोल ज्या? ना बेटी। एक बार आवाज ठा के देखो। बेटी। इनकै मुंह तै तो चू भी कोन लिकड़ेगी। तेरे बाप नै अर तेरे जेठ नै खो रही हूँ मैं, मेरे एक बेटे नै नहीं खो सकती। तू बोल्या ना कर उनकै स्यामी, मुंह ढक के लिकड़ जाया कर। मैं तो लिकड़ जाऊंगी मुंह ढक के, गैल गैल हो ले हैं। कोई बात ना बेटी। माँ, किसी बात करे तू? ए, डर लागे मन्नै। क्यों ताला बंद करवाओ मेरे ढूंढ का? नू कोन ताला बंद होया करे। ये जब आपां नै घणे डरावां, नू बेरा ये चुप रहेंगे। ना बेटी, मान जा मेरी बात। एक दिन बोल के देख, जवाब दे के देख। मेरी हिम्मत कोना जवाब देने की। मेरी है माँ, थारी कोनी। ना बेटी। डर डर के जीना अच्छी बात कोनी। ना। कायर डरया करे। इनका भरोसा कोनी, भाण बेटियां पे भी हाथ गेर दे, बार कोन लगावेंगे ये। अर कोई जरूरत नहीं सै, ये खड़े हों ना तो दूर का जाकर टल कर नींद। ठीक सै, समझा मैं दूर का चली जाऊंगी, जड़ै तै मैं आऊंगी ना, उड़ै तै आ लेंगे। ना बेटी, तू बस कर रह ले इनतै, इनका कोई भरोसा कोनी। भाण बेटियां पे भी हाथ गेर दे, बार ना लावेंगे ये। अर मेरा कोई कोना आगे पीछे। क्यों हो गया माँ? बेटा, देखिए। क्यों हो गया माँ? कौन किसका कोनी? बेटा, इस बहू नै समझावै नै, लक्खी के गेला अर उसका छोरा गेला सिंगोल जा रही आज या। उन गेला मन्ने पंगा लेवे तू। ठीक है, बहुत खतरनाक आदमी है। खतरनाक थारे बरग्यां ने बना रखे हैं, डरोगे तो खतरनाक आपे दिखेंगे। डर तो सच्ची लागे है, तन्ने कोनी बेरा, हमने बेरा उनका। तू तो यो आई है। बेटी, मान जा। के मान जाऊं माँ, मैं गलत सहन कोनी कर सकदी। म्हारी कोना हिम्मत इतनी उनका गेला लठ बजाण की। एक बार हिम्मत करके देख, हिम्मत आप बढ़ जाएगी। अर तेरे ते किमे कह दिया नू ना, फिर जमाए मर जावांगे हम। नू किस तरह कह देंगे, नू तो वह रहेंगे शेर, हैं? डट जा तू शेरनी, हमने बेरा सै उनका। बेटा, समझा दे इसने, जा समझा इस रोटी घाल। जा बेटी, घाल दे रोटी। लड़ेगी, बनेगी झांसी की रानी। बेटा, समझा ले इसने, या तो अनाड़ीपणा पकड़ रही है बहू। अर न्यू कह माँ, कई दिन हो गए, मन्ने तो थारे तै बताई ए कोन्या, आज बताई है। बेटा, मन्ने लागे डर, हाथ जड़वा ले इस बहू ने, किमे मान जा तो देखां। कोनी माने माया, या जब मानेगी जब नाड़ कट लेगी किसे न किसे की। तू जा, समझा उसने। के करां, इस बहू का भी उल्टी दूधी चढ़ रही है दिमाग में। इनका के मना बिगड़ा खानाबदोशां का, दो तो कर दिए खत्म, यो एक रह रहा है, इसने और मरवा देगी या। मैं तो न्यू कहूँ बेटी मान जा, पंग्या में के मना धरया, बेशरम आदमियां का के मना बिगड़ा, ये तो रे बेशरम, गाम में किसे ने ना जीण देंदे। उफ। पहला तो मेरे तै नू बता, बाबू और वो जेठ किस तरह मारे थे इनने? बाबू और जेठ बताऊं किस तरह मारे थे? अपना किल्ले कोनी है पंप के धोरे, वो पांच किल्ले अपने थे वे। अच्छा। ठीक है, और इनने बदमाशी करके ने और गुट्ठे टिकवा दिए बाबू के और भाई के। फिर वो गुट्ठे तो इनने टिकवा लिए थे, फिर मारे क्यों? जब इनने जमीन तो मिल ए गई थी, इनने जमीन चाहिए थी। अरे जमीन दिया पाछे मार दी उनने, जमीन के ऊपर तो लड़ाई करी थी उनने। फिर थम चुप रह गए, थारा भाई मार दिया, थारा बापू मार दिया। तो आज की बात सै, कै साल की बात होगी? चाहे बात चाहे कै साल की हो, इब तो हिम्मत हो रही होगी, इब तो बड्डे हो गए, इब तो आवाज उठा सको हो। मन्ने लागे डर, क्यों कई ये माणसां पांत तोड़ रखे ना लक्खी आले छोरे ने, और घणा बदमाश हो रहा है वो। फिर डरण का चक्कर तै के गलत सहन करोगे थम? जब मैं लुगाई होके कोन डरदी, तो थम मर्द होके किस तरह डर सको हो? मैं तो न्यू सोचूं हूँ, या माँ है ना, या ठीक ठाक जी जा, ठीक है? माँ ठीक के जीवेगी? या टेंशन ले ले है मेरी, कदे तड़के मेरा किमे नहीं कर दे। हाँ, तो वो टेंशन ने मिटाओ ना थम। टेंशन तो कोनी। थारा फर्ज बना है। जिंदा जी रह गया तो ये ना मिटे। इसका मतलब तो नुए घुट घुट का जीना है। और? फिर के जीना है यो? जब हम अपना खातर ही नहीं जी सकते तो फायदा के म्हारे जीण का? दूसरे म्हारे ऊपर जब हुक्म चलावे हैं, के फायदा इस जिंदगी का? इस धरती पे है ना, गरीब आदमी का कोई सहारा कोनी, सब बदमाशां का नहीं है। या तो सोच है, अर इनकी हिम्मत भी जब्बे बढ़ रही है। हम खुद ए न्यू सोच लेवां, हाँ, हम गरीब हाँ, तो हम इनका कुछ कोनी बिगाड़ सकते। गरीब आदमी किते चारा चल रहा है, कोर्ट कचहरी में चल्या जा, उड़ै भी 1 मिनट लागे, पिस्तौल दिखा दे, पीसे दिखा दे, दो ही चीज सै। अर इन तै लागे मन्ने डर। ठीक है, अपना जिसा सै ना उसा कमा के खा ले। मैं तो कोनी रह सकती, मेरे पे कोनी गलत सहन हुआ है। कोई बात कोनी स्याणी, अपना टेम काट ले, ठीक है? घणी ऊपर गुस्से में ना आवे, वो खामखा किमे कह देंगे, तन्ने देंगे थोड़ी भी किते, ठीक है? फिर मैं क्या सारा लागूंगा? चल ठीक है, रोटी खा लूं मैं। खा रोटी। अरे तू रजिस्ट्री करवा, कब्जे ने छोड़, कब्जा लेना तो मेरा काम सै, मैं लोगां ने कब्जे दिवाऊं हूँ, मेरे कब्जे ने कौन रोकेगा? अच्छा, कर तो लेगा, चोट लागेगी जब। बाबू, आज के बाद मन्ने उस घर में ना भेज दिए। भाई, 1 मिनट पाछा करूंगा, ठीक सै, गुड़िया आ गई। क्यों, क्या हो गया उनका बेटी? कुत्ता इतना भारा, ये पाड़ ले मन्ने। ए बेटी, एक बात बता, शेरां के बालक कुत्ता तै डर गए? अच्छा बाबू, पाड़ लेता जब। बेटी, कुत्ते की इतनी हिम्मत कोन्या जो मेरे बालकां ने पाड़ लेगा। कुत्ते ने काट के दाब दूंगा। जब गाम राम की इतनी हिम्मत ना, तेरे बाबू का ने लखा ले, तो कुत्ते की क्या हिम्मत है? वो कुत्ता भी तो इस गाम के आदमी धोरै पड़ाता होगा। हाँ बाबू, या बात तो सै। हाँ, साहसी बण बेटी, साहसी। और आदमी ने इतना हिम्मत वाला होना चाहिए, अक आदमी ने मार के और उड़ै बैठ के रोटी खा ले। इसा बण के जीवेगी ना, जब यो जीवन देगा और जब या चौधर काम में चालेगी। हाँ बाबू, ठीक कह तू। अरे जब न्यू डर जाओगे कुत्ता तै, तो तेरे बाबू की चौधर पे सारी पे पानी फेर दोगी। यो देख ओड बड़ा कर, न्यू ना बण रहा बेटी। यो कालजे तै बण रहा है, रुतबे तै बण रहा है। ठीक है? ठीक सै बाबू, ध्यान रखूंगी मैं आपका। जा। बाबू। हाँ भाई नरेंद्र। चाय पाणी पी ली? चाय पाणी तो पी ली। इनके श्यामी आळां के गाम धोरै प्लाट नहीं रह रहे दो, बारवाई, रूड़ियां धोरै। रह रहे हैं। उसकी बात चल रही है, वो और एक बार कब्जे में आ जाए ना। बात चलाण तै क्या था बाबू, कब्जा कर दे उसके ऊपर भी। अरे, मैं न्यू सोचूं था, सारी धूस तै लेणा ठीक कोनी, गाम की नजर में अच्छा बण्या रहणा भी जरूरी है। उस खातर थोड़ा बहुत किमे खर्चना भी पड़ै है। खर्चना तो पड़ै है, लेकिन न्यू घणा टेम लिकड़ जाएगा। टेम कोना लिकड़ै, इब तो 10 दिन, 15 दिन, बस लास्ट वार्निंग है इस वकील तै। हाँ, अर ना करै ना? वो तो मेरा काम सै, तू बता कित जा रहा था? मैं तो आड़ै गाम में जा रहा था। अब बात सुणे, वो श्याम आली बहू भी बड़ी दिलेर बणै सै। आपणे बराबरी करणा चाहवै सै वा। घणी तर तर बोलै थी, मन्नै न्यू कह दी अक मखा जबान काटी जाएगी, घणी तर तर ना बोलै। बेरा के बोली? बोली, जिन हाथां तै जुबान काटी जा नै, वे हाथ काट दिए जाया करैं। अरे बाबू, घर नै सब्जी काटण खातर चाकू कोनी, हाथ काटण की बात करै सै। अच्छा, उस काचली की इतनी हिम्मत होगी जो म्हारे छोरे के हाथ काटेगी? हाँ। चल, प्लॉट की रजिस्ट्री पाछै होगी, पहले इन्हां की रजिस्ट्री कर दूं। निशु! हाँ बाबू। आजा। चल, चल बेटी, आज दिखाऊं तन्नै तेरा बाबू के करया करै। चल। आजा बाबू। अरे बात सुन ले बेटी, डरिए मत ना, ठीक सै? जो कर तेरा बाबू कह, कर दिए, बाकी मैं संभाल लूंगा। अरे स्कूल का काम करया तन्नै? स्कूल का काम कर ले फिर। क्यों, दो घड़ी बैठा कोनी सुहांदा तन्नै मेरे धोरै यो? तो बैठा ता कापी ले लेगा हाथ में माँ। आपै ले लेगा कापी यो तो, तू तेरा काम कर ले। खेत में कोन जाणा के तन्नै? जा हूँ खेत में, उठ्या हूँ। तेरी थोड़ी आसंग सी कोनी मेरी। तेरी आसंग रह कद सै बेटा, तू तो जमा इसा अड़कसी हो गया इब। अड़कसी कड़ै, तन्नै बेरा माँ, खेत में सब दिन लाग्या रहूँ हूँ। जा तो खड़े हो ले। अरे सुणै है के? हाँ। रोटी ले आइए, खेत में मैं जा हूँ। मन्नै लागै थारै रोटी खाण की जी में कोन्या, हैं? के बात हो? थारै रोटी के भीतर में चालेंगी? के बात? कित सै वा बहू? आए, तू मेरे भाई के हाथ काटेगी, हैं? काट दूंगी मैं, तेरे भी हाथ काट दूंगी। हाथ नीचे। ए! इनको नीचे हाथ है। इतनी मत ना तिलमिला। लखी। पहले तेरे खसम तै और तेरी सासू तै न्यू पूछ ले, हम के कर दिया करां। मन्नै बेरा तम के कर दिया करो। इब के कर दिया? तमै घणी बोलै है। चुप हो जा, ना जबान भी काटी जाएगी। न्यू ही घणी बोलै थी। ए! भाई। छोरी तै किमे कहण की जरूरत नहीं सै, अधोली सै। भाई रे। आई समझ में? समझा ले इसनै। मैं तो समझा लूंगी, के रह गया तेरा? क्यों ताला लावै मेरै ढूंढ कै तू? तेरे छोरे की बहू अर मेरे छोरे के हाथ काटेगी? मेरे ती गली में उल्टी सीधी बोलै थी या। अरे या मेरे छोरे के हाथ काटेगी, इसकी इतनी हिम्मत है के? काट दूं मैं हाथ, मेरे कानी हाथ बढ़ाओगा तो। ये डट जा बेटी। चुप हो जा। डट जा। इसकी अड़ै इतनी जबान काटने पे मजबूर मत ना करै। घणी चल रही है। बेटा। हाथ जुड़वा ले। नहीं, चश्मे नहीं फोड़ दूंगी। बालक सै या, किमे बोल दिया होगा तो किमे बात ना। जबान संभाल दे इसकी। समझा दूंगा तो, समझा दूंगा तो, समझा दूंगा नहीं। यो जो गोदी में ले रहा है ना, इसनै खो जाएगा। न्यू ना कर दे। क्यों हाथ जोड़न लाग रहे हो? के डरण की जरूरत है इनतै? ए मान जा बेटी, मान जा। हाँ, चौधरी सां गाम के अर चौधरी रहवांगे। थारे घर में हो गए तो। आता भी चौधरी। थारे पे भी। अर ना बेरा हो तो बूझ ले, थारे घर की चौधर कौन संभालेगा? इसनै कोन बेरा, घर का चौधरी, गाम के चौधरी, हाँ, गाम के चौधरी। बहम था रहे हो, बहम लिकड़ जाएगा। बहम तो तेरा लिकड़ जाएगा। मान जा बेटी, क्यों नाश करै है? इस फूल तै हाथ धो जाएगी ना, उस दिन बहम तेरा लिकड़ जाएगा। इसकै लात लगा दी तो उसे बता दी। लखी। के करेगा? जब या ना रुकेगी तो इसे काम बनेंगे, पहले यो जागा और फिर या जागी। बाबू नै। बता दूं। बाबू तो मान रहा है, पर इस बहू नै मनाओ, बहू नै। या किमे कोनी कहवै बेटा, आगे तै हाथ जोड़ूं। अच्छा। हम इसनै समझा देंगे। समझाओ तो कोन जिद्दे इतनी उल्टी बोलै है। हाथां ताईं काटण लाग रही या भी। तो किमे न किमे तो थम भी बोले होगे। म्हारे तो हिम्मत कोना बहू की बोलण की। भाभी, इस गाम में म्हारे तै ऊपर कोई भी उड़ै ना, उसके हम पर काट दिया करां, तन्नै बेरा नहीं इस बात का। तो तन्नै न्यू बेरा, इतनी पुराणी दुश्मनी इब तक लिकड़ गई वा, इब भी रह रही है के रंजिश थारे दिमाग में? ये रंजिश खत्म होने की कोन्या, जब तक तम खत्म नहीं हो लोगे, बता दूं सूं। तो म्हारे पे गिरड़ी फेर द्यो, और किमे ना हो, और सब किमे हड़प लियो। हम तीन चार जी रह रहे हैं। क्यां तै गिड़गिड़ाण लाग रही इनकै आगे? बेटी, गिड़गिड़ाणा पड़ेगा, सारी उम्र होगी इन्हें तो गिड़गिड़ाण दे, और जीवेगी इतने गिड़गिड़ावेगी। देखांगे हाँ। वो तो टाइम बतावेगा कौन गिड़गिड़ावेगा और कौन नहीं। भाई, कोनी किमे कहवै, गया, ठीक, हाथ जुड़ा ले भाई। ओ, देख, ये तेरी लुगाई, या तो ना मानती इस बात ने, इसने मना ले छोरे, ठीक हूँ। भलाई है, को दिन गाम में जी लोगे। आगे इसा कोई मौका ही कोनी, जो थम यो आड़ा आओ, इसने समझा दूंगा मैं। तेरे पैर पकड़वा ले चाहे मत। मेरे पैर ना पकड़े, इसके पकड़ ले, इसने समझा ले। हाथ क्यों जोड़ा है? ठीक से। बेटी, ये बेगनी आदमी है। घर में चार आदमी हो ना, चार दिन के हो, और समझ लिए, आगे तक मैं बोल गई ना, पांचवा दिन नहीं लिकड़ेगा। चल बेटी, चल, चल। आगे देख ले नी, आगे का दिन सोच लिए तू। चल रे, मैं आप देख लूंगा इनने। आज तो आग उल्टी बोल गई थी, आगे ना बोल जिए ने। तै बोलिए पहला, फिर देखिए झटका। झटका तो गल दिखाई दूंगा मैं तने। भाई को बोला, जा तू, जा। तू हो ले भीतर ने। के भीतर न हो ले, क्यों डरन लाग रहे बिना बात? अरे के? बेटी, म्हारे लठाले ना दिखदे इसने, तने बेरा से गाम रा में इतना डर है। म्हारी तो औकात के इनका आगे बोलण की, और तू ना बोल्या करे। मन नहीं मत करी ना, एक बार थम भी करके देखो, ये तो के बोल जाएंगे। अरे छोरे कानी देख ले तू एक बार, छोरे कानी देख ले, मार देण वार को लगावे। इनका किस तरह मार देंगे? बेटी, भरोसा कोनी इनका, ये जवाक से, किसे ने हो जाने दे ऊपर ने। और जै यो किते फंस गया तो मुश्किल हो जाएगी। हाँ, इन्हें नू बेरा ये इनकी कमजोरी, उस चीज का ही फायदा ठावे हैं और थम ठाण दो हो। बेटी, कोई बात कोनी, मैं तेरे पैर पकड़ लूंगी, बच कर रह ले इन्हें नालायकां तै। बैठ जा माँ, जाया मैं तो खेत में, भेज दिया इसने। बेटा, या बहू ना माने, या तो उतर आई बदी पे, और इस तो सौ बै समझा रखी बेटी, मान जा तू। या घेर मत आई, जब भी कही थी इसती। कोनी माने या माँ। या इन तो ऊपरली होणा चाहवे है, और लुगाई की जात से। इन्हें बेरा कोनी। इनका तो शर्म लिहाज से कोनी ने, बेशर्मां का। जब म्हारी बाण बेटियां ने तक नहीं है, इनकी न कोई तकेगा ने, जब लागेगा बेरा इनने। हो जाए बढ़िया छोरी, ऊपर हो जाए लखी वाली। और ही से। जब बेरा पाट जाएगा। और ही से या तो। हाँ। भगवान देखा है। देख कुकर चप्पर चप्पर बोले थी, लाठी लेके आई से। हाँ, बेटा डर लागा है, ना तो इसकी के औकात से लाठी लेके आने की। जा, कर ले बात उसते। अरे नुका आगे तक किसे ना बोलिए ना फालतू। माँ, मेरे तो यार शरण आ जा है। जा तू खड़ा हो ले, जा। अरे मेरा जी लिकड़ जाएगा, रह जाओगे एकले, मर जाएंगी मैं कुआ में के। अरे तू पागल हो रहा है। अरे जब मेरे लाग जाती ते। तो मैं मम्मी तो बता देनी। जा बता दे, तेरी मम्मी के कर लेगी? हाँ। आया ना मम्मी आला। मम्मी, जाने वाला ना मेरा मारी। फिर रो क्या है? हैं? उनने मेरे थप्पड़ मारा। थप्पी ले रहा था, उसका सर खोल दे रे। किसने मारी? इसने मारी है रिंगटी ने। चल, मेरे गैल चल, मैं बताऊंगी इसने। मैं बता के आऊंगी ना। छोरे के हाथ कुकर लगा दिया उसने? कोई बात ना, बालक सा। चल, मैं देखूंगी इसने सापण सी ने। ए, उरा ना। उरा आजा, बुझे बैठ रही, तन्ने कहूँ हूँ। के से? छोरे का हाथ किस तरह लाया है? ला दिया। ना, किस तरह लाया छोरे का हाथ? हाथ छोड़ दे। तन्ने छोरे का हाथ किस तरह लाया है? इसने अड़े बैट बॉल खेलना जरूरी था, मेरे लग जाती तै जब। लगी तो कोनी ने। अरे लग जाती तै। लग जाती, लग जाती। हाथ क्यों कर लगा दिया? बालक से। हाय बेटी, यो तो बालक से। सुन ना, मान रही के? हाँ, मान रही हूँ। लगा नहीं बात। कर लेगी तू? सही बात, लगा के दिखा। लगा देंगे। लगा देंगे। देखी ना। जबान टूट रही है। आज ना तोड़ के तोड़ने। भगा दूंगी। कम में ना कर सकती तू, ठीक से। के बने? ना कर सकती तू कम में। कम में। जा चली जा, दिमाग खराब मत कर अड़े। जा। ये तो बेटी आई ना मारेगी या। आंधी खुद हो रही है। हो रही हूँ ते। बालक सही हो। के ठा रखा, ऐसा करना था मने? हैं? इस ओट जवाक भी मारे तने थप्पड़, शर्म को नहीं आई? ना, ये तो फद्दू मान रही है। ई पाछे मैं छोरे का हाथ ला दिया ना। के कर लेगी तू? लाऊंगी मैं, बुरा कोई नहीं होगा। लाऊंगी। लगा के दिखा दे। मैं तो लाऊंगी। नहीं हो रहा। लगाई बात, लगा। के देख लिए ना। ना तो यार, लगा ना तो। हो के जाएगा तेरे ते। ये तो हो के जाएगा। ठीक से। सुपड़िया डी। जा, चल। आगा देख, खुद चले करे। दिखदा खुद ना कोनी। कतिया जबान टूट रही है, टूटी जबान वाली। बाप बरनी, साए भाई, सी बेबे। चल, बहनी चल लांगे। बाबू, वो मोनू वाला छोरा नहीं है? हाँ। खेला था अड़े, मैंने उसके मार दिया एक। तीनों जने भाजे आए हैं, उसने मेरे इतने मारे हैं। तेरे मारे हैं? हाँ। मोनू वाले बहू ने मारे हैं? उसने मेरे मारा है। नरेंद्र। इतनी बोल रहा है, जिसकी कोई हद ना। तकाजे तो करवा के मानेगी। पानी सर तो ऊपर जा लिया आपका। सर तो ऊपर है, पानी तो घणा ऊपर, बांध भी तोड़ दिया पानी ने तो। इब तो यार न्यू आपने काल ना भूले गए। के सै के ना है। चल बाबू, आज उनका हिसाब करके आवांगे। न्यू कोन मानैं वे, और तो और मेरे बेबे कै मारी उसने, मैं बताऊंगा आज। ओ, रुक जा, इब तो काम हिसाब तै करणा पड़ेगा अर तगाजे तै करणा पड़ेगा। चिंता ना करै, घर नै जाण का कोई फायदा कोनी, फेर गिड़गिड़ावैंगे। अर इब इनका हिसाब दूसरा बड़ करणा है, मैं बताऊंगा। ठीक सै? हाँ। बस, कोई ना बेटी, आगे कोन्या मारैं तेरै, मारैं के, तेरै गाल में खेलते ना पावैं, इसा काम कर दूंगा, क्यों डर रही? मार जिद के सारा पावैगा उस छोरे नै। हाँ, उस छोरे का ए काम कर दे आज। करणा के बाबू? करणा के सै, बताण तो लाग रह्या, छोरे का ए काम कर दे। ठा ल्या अर भीतर रोक दे। बस तो आज ही मैं उस इब्बे ठा के ल्याऊं छोरे नै। हाँ। जब घसड़ घसड़ के नहीं रोऊं और घसड़ घसड़ के आड़ै पां नहीं पकड़ लेना अपने, इतना देख उननै भी। जब दिन में तारे दिखाणे, दिन में तारे। भीतर रोक दे। अरे निशा, तू इतनी बुजदिल क्यां तै होण गी, मार खा कै अपणे घर नै आगी? बाबू, बुजदिल कोन्या मैं, तीनों जणे मेरे आगे आगे खड़े हो गए, मेरे सर पर चढ़ गए वे। सर पर चढ़ गए? मैं क्या करती? तीनों आते जाए, पीटती जाए, हम तो ना डरे भाई, न्यू लड़ी तो बतेरी थी मैं। ओली कि मैं क्या करूं? सच में निशु, तू कोन्या गादड़ रहगी। ए बेटी, तू इतने शेर दिल के बाप की बेटी रही, फिर भी तू इतनी डर जा है, हद की बात है। डरै मत ना, तेरा कोई किमे कोनी बिगाड़ सकता। अर इब कद आवै जब घेटी भींच दिए कि हमने म्हारा के करना पड़ेगा बाबू इनका काम, ये ना मानैं। करती है तो कौन है ना, म्हारे कान्या कौन से कान्या ना चालते। अरे बहू, बोले घणी है वा तो। घणे जबान चालै है, यही जबान नै कटवा के मानेगी। मारे मारे नहीं, मेरे बाल पकड़ लिए नू। कोई ना, बाल नहीं, हम जबान पकड़ के खींच दिया करां। गया नरेंद्र, आण दे नरेंद्र नै। अरे तू म्हारी छोरी कै थप्पड़ मरवावैगा के? हैं? मरवावैगा? बहुत चल, बोले है यो। तेरा ही करूंगा काम आज। सुन ले, चल, चल। शर्मटा सा। आए मधु। हाँ माँ। ये बाहर क्यों गेर रखी है बेटी? टूट जाएगी, एक तरह रही है। धरूंगी इसने धो के। काढ़ ली के झाड़ू? झाड़ू तो काढ़ ली और तो सारा ही कर लिया। रोटी बना ली? बना ली, खाणी ए रह रही सै। मैं थारी ए बाट देखूं थी, मखा। मन्नै तो भूख लाग रही सै। कट्ठे खा लेवांगे। गोली लेणी थी बेटी, एक आधी रोटी दे दे मन्नै, ल्या बना ली तो। रोटी तो दे दूंगी माँ। हाँ। तो निशांत सवेर का दिख्या ही कोनी है, दोफारी होगी देखे। कड़ै जा रहा है? बेरा ना, आज तो रोटी कोनी खा रहा। हाँ, ये तो बेटी ध्यान रख्या करै ना छोरा का। देख आंदी कित ओड़े गली मोहल्ला में। गली गली में तो मैं देख आई। फिर? मखा ले आ जाएगा खेल के, रोज आ जाया करे थोड़ी बहुत बार में, कदे भीतर कदे बाहर न्यू रह सै। अच्छा, तो सीळा चूल्हा बैठी है, छोरा तन्नै टोया है ना सही लगे। नर भाग, देख तो लेंदी। मैं तो मखा ले तेरे गैल गया होगा, तै गई थी जब घेर कानी। मेरे गेला तो कोनी गया वो। मैं तो आड़े छोड़ गई थी खेलदा नै, बारणा के आगे। इतनी देर तो ना लाया करे वो बारणा। फिर? ले, तै पूछा तो के तो। तेरी काकी कने देख आई थी के? मैं कोनी गई किते। मैं तो टिकड़ा का ही खाऊंगी। जा देख आ तो एक बार। छोरा नै देख के ल्याऊं हूँ पहले। देखे, मैं इतने झाड़ू पूरी कर दियो। काढ़ ले। तावली आइए, कदे उड़ै बातां लाग जा। ए तावली ए बोड़ूंगी मैं, छोरा की चिंता कर दी। बता। आए म्हारा छोरा सै के? माँ। हो नहीं न कभी। माए। हाँ। मैं भी देख आई नी ना घेर कानी और सारे। बेटी किसा का ना पाया, मैं तो तेरी काकी रै कभी हांड आई, सारा टोह आई, कड़ै गया छोरा। मैं तो टेंशन होगी माँ, कित लिकड़ गया। के बताऊं, इनका भी बूझ लिया, या भी नाटगी ना, बेबे म्हारा तो कोन्या। हाय, के करूं मैं? मेरा तो जी लिकड़न हो रहा, गोडे टूट गए जमा, कड़ै गया टिंगर। अरे मोनू कित सै? के बेरा कित लिकड़ के जा रहा वो भी, उसने तो कदी टेंशन है कोनी, छोरा कित सै, कित मरै है। न्यू कहा करूं बेटी, छोरे ने संभाल कर रखा करे। मन्ने के न्यू बेरा था माँ, आज तक पहला तो ऐसा काम कोनी होया, इब्बे ना लिकड़न दिया कर इसने घर तै बाहर ही। अर तू माने नी। अपना काम में लागी रहगी। आज गई थी घेर कान्नी, लिकड़ के नै छोड़ के उसनै। आड़ै छोड़ गई थी मैं उसनै खेलदा नै। इन्नै तो इन दुश्मनां का भी भरोसा कोनी। फेर छोरा गेल्यां तो के करां थे? माँ, फेर इब और कित टोहवां? बेटी, के बताऊं? मैं एक बार अड्डा कानी देख आऊं तो। देख आ बेटी। हैं? देख आ, आज तेरी ताई भी नाटगी, न्यू बोली कड़ै सै तेरा पोता। आया ही कोनी मन्नै तो। इकट्ठे चालां देखण। चाल माँ, गेले चाल मेरे, चाल देख आवांगे छोरे नै। चाल बेटी, देखां। चाल, तावली आ जा। टूट गए गोड्डे मेरे तो, मेरा तो जी लिकड़न नै हो रहा, हाथ पायां का जमा। के करूं? हाँ। एक काम कर तो तू, तू जाके आराम कर, मैं देख आऊं। बेटी, एकली कड़ै जागी तू, आजकल धर्म कोन्या एकली जाण का। माँ, देख के तो आऊंगी किते न किते, न्यू के हाथ पै हाथ धर के बैठे रहवांगे। ठीक सै बेटी, एक बार देख आ अड्डा कनै, उड़ै खेलदा हो किसे के गेला, बाळकां गेला इसा ए भरोसा, कदे नदी नदी पै चल्या गया हो। ठीक सै, तू बैठ, मैं जाऊं सूं। अर तावली बोहड़ लिए, चिंता होगी मन्नै तो छोरे की। हे भगवान, कित गया मेरा पोता? देखी जागी। इन्नै तो के बूझूं, निरभागां नै, ये तो राजी और होवेंगे, बूझ लूंगी तो। बेरा ना कित गया छोरा। के बात है? क्यूकर साइड साइड भाज रही है? कोनी पाया के? कोनी पाया के मतलब? के मतलब के? वो छोरा टोहन्दी होगी। तन्नै के बेरा म्हारा छोरा कोनी मिल रहा? अच्छा, हमनै नहीं बेरा, तो और किसनै बेरा? इसका मतलब थमने नै? तो हमनै क्यों था? मेरी बेबे के बारे में बोल उल्टी, हैं? अच्छा। आज कैसे था? मैं न्यू बता दे सीधी तरियां, मेरा छोरा हाथ छोड़। बता दे मेरा छोरा कित है? हाँ, न्यू करी तू। छोरा नै टोह लेगी के? इन हाथां नै नीचे करे। अर बात सुणे, न्यू करेगी ना, तेरे खसम नै और तेरी सासू नै और खो बैठेगी तू। कदे ज्यादा वो बन रही हो। मैं थारे आगै हाथ जोड़ूं, बता दो मेरा छोरा कित है? ना, हाथ क्यों जोड़े तू? हैं? बता दो कित है मेरा छोरा? उसने के बिगाड़ दिया? वो तो मासूम सै। थारी दुश्मनी तो मेरे तै है ना, मैं उल्टी बोली थारे तै, तो मेरे साथ करना था जो करना था। अब क्यों बोली तू? तेरे तै जिद समझाया करदे नै, लेकिन ना, जिद तो तेरे समझ में कोनी आई। बता दो कित है मेरा छोरा? बता दी रे, छोरा भी मिल जाएगा और मौज करेगी। के करना पड़ेगा? कहण तो लाग रहा, ब्याह कर ले। तै पागल हो रहा है के, ब्याह कर लूं? जब मेरा ब्याह हो रहा है तो मैं तेरे तै किस तरह कर सकूं हूँ? क्यों, करण ने करे है, दुनिया करे दो दो ब्याह। दुनिया तो बेरा ना के के करे है। अर जा तू, अपना आप टोह लूंगी अपने छोरे नै। टोह लिए न तो। टोह लूंगी यार, टोह कर दिखाऊंगी। कोनी दिखाओगी, खो बैठेगी छोरा नै। इब खुओ तो के बेरा किसका कहेगा, वो तो हमने बेरा पड़ जाएगा। मधु, तन्नै कुछ ना कुछ तो करना पड़ेगा, नहीं इनकी जाति न्यू ए बढ़ती जांगी। न्यू घुट घुट के तो कोनी जिया जा। ये तो गरीब आदमी नै किमे समझ ए कोनी रहे। बस इब किमे न किमे इसा करना पड़ेगा, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। हे भगवान, कितनी बार होगी उस बहू नै गई नै, इब लग ना ली नै, बेरा ना मेरा पोता कित गया, कित ना गया। नौटिंगर आ लिया घर नै, भेज दूं और मन्नै लेके ना गई वा। माँ, न्यू कर बैठी है? बेटा, के बैठी हूँ, मेरा पोता कोनी घरां। पोता कोनी? खेलण गया होगा। अरे खेलण जांदा तो आ जांदा वो। सवेरे का लिकड़ रहा है, इब लग घर नै कोनी बड़ लिया, रोडां नै कदे भी ना रहा करे बाहर वो। माँ, मैं कहूँ था ना, अक घणा जिद्दी ना बांध्या करे उसती, नाटूं था मैं। तब लखी ने करया काम। बेटा, वो अनाड़न है, मानती तो कोन्या, वा न्यू कह सै मैं तो न्याय करवा के रहूंगी, इब करवा लेगी ने, जो छोरा ठा लिया होगा तो उन्नै। मन्नै तो इसा लागे है, ताऊ लखी ने मेरा बाबू मारा था ना, कदे छोरे ने नहीं लेगी, छोरा का काम नहीं करदे। बेरा ना बेटा, वा बहू जा रही है, 2-2.5 घंटे हो गए, मैं जाती गेल ना लेगी मन्नै, टोहण जा रही है उसने। वो आ लेगी जब बेरा लागेगा, मेरा तो कालजा लिकड़न हो रहा है, मेरा मैं ताऊ के घरां गया था एक बार, गलती मांगण खातर। मखा उसने जो कर दिया ना माँ, गलती मैं मांगू हूँ उसकी जगह। फिर के बोल्या वो निरभाग? बोल्या नाश करूंगा मैं थारा। ते भी मन्नै हाथ पां जोड़े, मखा ताऊ देख ले किमे बात नै। फेर बेरा के बोल्या, बोल्या देख ले माँ, बोल्या तेरे बालकां नै म्हारी हवेली कोठी बेच दे। उसकी जबान टूट रही है बेटा, अर अपणा कोई दिखता कोन्या उसनै जब बोला ही इतना वो। रे बोलणिया के धोरै तो जाए कोनी वो। मधु, के बात हुई बेटा? कित सै मेरा पोता, कोनी पाया के? हाँ? बोले कोनी। हाँ, कित सै बेटी? कित सै मेरा पोता? इन्ने का काम है। हाँ? श्याम आला का। तन्नै कुण बताया बेटी? वो ताऊ लक्की आला, वो मिल्या था वो छोरा। फिर के बोल्या? उसे नै बताई, बोल्या कि जाण लाग रही है। फिर? बोल्या कोनी पाया के छोरा? इन्ने नै लको राख्या माँ। देख लिया, तू थाने में। बेटी, तन्नै नाट्या कर दे, ना इनके गेले सिंगल चावै, ये दुश्मन सै। ये तो क्यूकर जंग जीतेगी इनके गेले? ये बूझी जवाक नै क्यूकर कढवाऊं मैं उनके धोरै तै, दुश्मनां धोरै तै? अर जब मेरा पोता मार दिया, तो हमारे घर का मलियामेट हो जाएगा बेटी। नू ना कहवै, कुछ कोनी करा उसका। किमे कोनी होण दूं मैं, चाहे किसे तरह भी किमे भी लड़ना पड़ जाए मन्नै। तो लक्की कान्नी चलांगे। बेटा। अब पुलिस में कहवांगे, चल। बेटी, तू एक बार पुलिस में रिपोर्ट दे दे, छोरा ले ले एक बार। खड़ी हो ले। माँ। हाँ। ये भी मत ना आ रही हो तुम बस। चाहे कुकरे भी मैं अपने छोरे नै लेके आऊंगी उल्टा, किमे कोनी होण दूं उसका। हिम्मत कोनी तो मैं मर जाऊंगा थी, छोरे नै किमे नहीं होण दूंगा। खड़ी हो माँ। बेटी। माँ, हाँ। बहुत दिन इनकी ज्यादती सहन कर ली, इब नहीं माँ, इब हिम्मत करनी पड़ेगी। नू कद लग हारे रहोगे तुम? बेटी, अपनी नू तो एक एक करके वो सब नै खत्म कर देंगे। बेटी। इब तो आवाज ठाणी पड़ेगी। मान जा तू, पुलिस का सहारा ले ले। ठीक है माँ। पुलिस का सहारा ले ले मेरी बेटी। देख लेंगे अपन किस तरह के करना है, बस तुम मेरा साथ दे दो। मैं तेरे गेल सूं, खड़ी हो, चल माँ। इब पीछे, इब तो नू लगा ले, पाणी सर तै ऊपर जा लिया माँ। ठीक सै बेटी, मेरे पोते कै किमे नहीं होण दूंगी। चल, मैं तेरे गेल सूं। चल। मैं बतेरे दिन डर ली, इब ना डरूंगी मैं उसतै। अला उस्ताद, जाके थम बात करो आराम तै। अगर वो सीधे सीधे बता दे हैं, हाँ, कित है कित नहीं है, तो ठीक है, नहीं फिर बाद में मैं आप देख लूंगी के करना है, के नहीं करना। तू पुलिस नै लिया गेल तै, हम जावां हां। ठीक सै बेटी, हम तेरा साथ देंगे अर मेरे पोते नै कढवा के ल्यावांगे। चल, मैं कती ना डरूं, आज मैं कती मर्द दिल करके जाऊंगी इसके धोरै। छिक ली मैं डरने तै, बहुत दिन हो गए मन्नै डरदी नै। चल मेरे गेले चल। आ जाओ। थम पहला उनतै बात करो, अगर वो नहीं मानै है आसानी तै, हाँ। आराम तै नहीं बतांदा, फिर उसके बाद मैं अपना आप देख लूंगी जिस तरह। ठीक सै बेटी। नहीं मानै के, खून बह जाएगा उड़ै, बस। बेटा, खून खराबा होना है तो। अपने हाथां कुछ भी गलत कोनी करना। चल, मैं चालूंगी। ये मन्नै मंडासा मार ले मेरे पोते खातर, मेरे आदमी खातर बर्दाश्त कर ली थी, मेरे बेटे खातर कर ली थी, ये भी नहीं छोड़ूंगी उसनै, मेरे दुश्मन नै। चल। अरे ना ना, इब अपना आप आ जांगे। छोरा अपने कब्जे में ही है। बावला हूँ मैं, नहीं छोड़ दूंगा। लक्खी कह दिया मन्नै। लक्खी! एक मिनट, कोई आ गया। तेरा ताऊ बणाऊं के बे, इब भी ताऊ रह गया तेरा यो। आजा। हगन हो ले। हाँ। मेरा पोता बता कित सै? किसा पोता है? किसका पोता है? मैं गोज में ले रहा हूँ, जो तन्नै काढ के दे दूंगा? अपनी औलाद संभाल के रख्या करे। मेरा पोता तन्नै ठाया सै, अर तेरे छोरे नै खुद बताई है मेरी बहू कै आगै, अक तेरा छोरा म्हारे कब्जे में है। भली चाहवै ना तो मेरा पोता दे दे, ना तो आड़ै नाश करवा दूंगी। अरे तू नाश अर म्हारा? हाँ। तू करेगी? मैं करूंगी मैं। इब लग डरूं थी ना मैं। निशु। देख ले बाबू। बावली हो गई, दिमाग चल गया। छोरे ले जा, किसे बढ़िया डॉक्टर नै दिखा ले। डॉक्टर नै तो तन्नै दिखावेंगे, डॉक्टर कै तो मन्नै कोन दिखा। मेरा पोता ल्या दे, भली चाहवै तो। कड़ै है? ओ, पहले तो नीची आवाज में बात कर। नीची आवाज में घणे दिन कर ली मन्नै तेरे तै बात। तन्नै बेरा तू कित खड़्या है? बेरा है मन्नै। बेरा के? कित खड़्या है? तन्नै बेरा है, माणस नै मार भी दिया करूं मैं। लक्खी, छोड़ दे मेरे बेटे नै। छोड़ दे, गलती होगी। छोड़ दे। ले जा इसनै अर चली जा। जाऊं तो दोनों माँ बेटां नै और खपा दूंगा रे। जाऊं तो कोनी लक्खी मैं, मेरे पोते नै लेके जाऊंगी। हाँ। न्यू तो बेरा हमने, थारे दो गए ने, उड़े तम भी जाओगे, और तीसरे वो तेरा पोता। हमने चाहे चारुआं नै आड़ै काट के दाब दे, पर मेरा पोता नै ले बिना जाऊं कोनी। मैं भी आज करड़ी छाती करके आ रही हूँ, मर्द बरगी बन के, और तेरी हिम्मत हो तो मेरा पोता नै मार के दिखा दे। मारे। घणी सेरनी बन गई के? इतनी बोलण आळां की जबान भी काट दिया करूं मैं। जा नी, ल्या चक्कू उठा के। जबान हमने भी काटणी आगी बे। डर लिए भतेरे तने। इब ना डरां। वाली नै देखूंगा। हाँ, इब कोन डरां। निशु। रोवै क्यों है? खानाबदोश है। ओ। कंजरां तै डरया करे के? दुनिया डे। मेरा पोता बता दे, बता दे मेरा पोता। गोज में है, काटेगी? ले दे फिर। इतना आसान कोन्या, तू इस गोज में तू उसने काट दे। मेरा पोता दे। आज तो मेरा पोता नै लेके जाऊंगी आड़े तै। और तेरी हिम्मत नहीं, तू राख लेगा मेरा पोता नै? पहले मेरा काम होगा और फिर तेरा पोता मिलेगा। जब तक मेरा काम पूरा नहीं हो लेगा ना, देख छोरी का मारे थे, के? उसका बदला पूरा नहीं होगा। के चाहवै तू? इतना तेरा पोता नहीं के चाहवै है? मेरे घर में आदमी कोनी, तो म्हारे ना सारां नै लुटा देगा तू। सारे। तन्ने भी कोई न्यू काटणिया है। एक का एक, हाँ। एक का एक जागा, कोई नहीं बचना। और आज वो दिन आ गया। तेरी औकात खत्म हो ली। मेरी औकात खत्म ना हुई। तेरी औकात खत्म हो ली। बेरा कोनी, मेरी औकात कित तै शुरू हो है। तेरा नहीं हिम्मत हो तो मेरा पोता नै ला के दिखा दिए, लेके जाऊंगी। मेरी जमीन है, वो जमीन दे दो तमी, मेरा छोरा दे दो। अब भूखे मरने। जमीन भी दे दो तमी। हाँ, ये आई ना बात। ठीक है। के बात है बाबू? हाँ, एक और आ गई हो। बैठ। सरकारी सांड है। जमीन हांडे जा लोगां का ठग ठग के खांदे। नीचे बात ना करे। आराम तै बोलूं, तेरा बाप नै समझा ले। नीचे आवाज में बात कर। मेरा पोता है ना, वो दे दे मने। तेरा छोरा के हम तो रड़ थूकण भी कोनी आवां, म्हारा बालक खातर आए हां। किसा बालक, किस बालक खातर आए है ना? रुक जा माँ, रुक जा एक मिनट। रुक गई, रुक गई, तू तो कोनी काम का। जा, लिया रजिस्ट्री, ले जाइए तेरे बेटे नै। अच्छा, तो इब रजिस्ट्री भी चाहिए तने? हाँ। हैं? माँ, छोरा तो बच जाएगा, कोना इसे धन की जरूरत मने। अच्छा, या बात सै के, ये फ्री में छोरा ले जाएगी। मतलब सारा कुछ तेरा नाम करवा दे, मेरा पोता दे देगा? हाँ। क्यों तू नाश करण की राह पै चाल रहा है? भगवान तै डर ले, भगवान तै। एक दिन इसा अंत होगा तेरा, कीड़े पड़ के मरेगा, कीड़े पड़ के, कोई काढणिया नहीं पावेगा तेरा। न्यू बेरा भगवान किसका है? हाँ, हाँ, भगवान भी तेरा ही है। भगवान भी मेरा है। थारा बरगे गंदा का भगवान है, बेशर्मां का भगवान है। भगवान गरीब नै तो भगवान भी कोन जाणता। हम उसनै पूजां हां, उसका धोक पूजा करां हां, और तू, हाँ। तू क्या कर लेगी? ठीक है। भूखी तेरे तो रखे है, उसका भोग लगाण का भी कोनी तेरे तो। ठीक है, भगवान थारा बरग्यां का, गरीब का कोई कोनी, कोई कोनी गरीब का। बाबू, बात सुन। क्यां तै गरीब हो? मेरी सुन बाबू। अपने कर्मां तै गरीब हो। कोनी करा दिन रजिस्ट्री? करवा देगा। भूल जियो। पोता नै तो ना भूलूं बेटा। ना कराऊंगा। पोता नै कोनी भूलूं, थारी इतनी हिम्मत कोनी। आज मेरा पोता नै लेके जांगी, और थारी हिम्मत नहीं। रोक दोगे? मधु है, मधु। क्यां की मधु? हाली तेरी मधु। वा एंट्री ना करे, उसनै बेरा सै, यो लक्खी के गुल खिला दिया करे। वा थारी बेनोण सै, थारी छाती पै आवेगी, देखिए। अड़े के अड़े राख लूंगा। पार हो जा। ले आऊं भाई, ले आऊं, ले आऊं। ले जा इसनै। चल माँ, ना मेरा भी मरा मुंह देखेगी तू। चल। ठीक सै, आज आड़े मरना है, आड़े मरेंगे, कोनी जाऊं। रजिस्ट्री ले आऊंगा मैं तो। अरे ले जा नहीं ने, और जा, लिया रजिस्ट्री से बात। हाथ लगाने की जरूरत नहीं है, बता दिए धरती। अरे दोबारा मत ना जियो मुड़ के, जब ताईं रजिस्ट्री तेरे हाथ में ना हो, घर की खेत की। खानाबदोश है। बेटा तेरा भी है, इसनै भी मारेगा कोई, याद रख लिए। मार दिए जा। हाँ। हमने मारा तो कोई पैदा है कोनी होया। हाँ, हमने मारणिया को जाम गया के? आवेगी और गिड़गिड़ावेगी, फिर पायां में पड़ेगी। न्यू के बेरा सै इन्नै। इब थोड़ा करड़ा कालजा करके आई होगी। तू चिंता ना करे, मैं एकला देख लूंगा। देख्या ना, पोता चाहिए इसनै। फ्री में पोता मिल जाएगा। मेरी छोरी का थप्पड़ मार रखे हैं, उसका बदला भी लूंगा और बदले में जमीन और घर भी लूंगा। रहेंगे ना किराए घर में, जित बेरा पाटेगा। 5 किल्ले और आज लक्खी के बध गए हैं, 55। नौ ही बढ़ाने हैं बाबू। हाँ। अच्छा, लिया आया, बढ़िया करया। पहले लिया हुआ है ना, छोड़। इब छोड़ दे मेरे छोरे नै। रुक जा, कागज तो देख लूं। अक पहले छोड़ दूं? दाम देख ले लखी, कागज सारे ल्या दिए हमने। और तेरा क्यां के सारे ल्या दिए? अच्छा, 420, और वो भी लखी गैल। घर के कागज कित सैं इसमें? दो खेत खेतां के सै। लखी, फिर तन्नै खेत की कही थी, खेत करवा तो दिया तेरा नाम है। घणी तेज नहीं है, इतनी स्याणपत मेरे आगे ना चालै। आई समझ में? घर के कागज और लेके आने पड़ेंगे। अगर पोता चाहिए है तो घर आले कागज और ले आओ। मान जा, हमनै ना घर तै बेघर करै। घणा करै। कड़ै हांडांगे हम? घणा करै, तो उसमें थारी दो चार खाटली पड़ी ना, वे ले जियो। मान जा लखी, दे दे मेरा पोता इब तो। बताण लाग रहा, घर के कागज और ल्या, इतना कर सकूं हूं, वो ढूंढ में जो सामान है ना, वो ले जियो, वो भी मेरा कोए काम नहीं आणा, मन्नै कबाड़ में गेरना है। मान जा लखी, तेरे पैर पकड़वा ले। मेरे पैरां कै हाथ मत ना लावै। बहुत होली लखी। तू तो बड़्यां बड़्यां की जान ले ले है। इब बेरा लाग गया लखी के सै? हाँ, लाग गया लखी बेरा। लाग गया तो जा, भाज कै घर के कागज और ल्या, फिर आ जियो। तेरा पोता सुरक्षित है, चिंता ना करै। एक बार मेरे पोते की शकल तो दिखा दे। शकल? शकल घर के कागज ले आओगी तो जीवंदे की देख लेगी, अर ना ल्याई तो मरे की देख लेगी। ले, इनके दोनों खेत खेतां के हैं, कुछ कोन्या। हमनै न्यू लागे। ये घर के कागज कड़ै हैं? भाई, खेत की कही थी मन्नै, मैं खेत दे दूंगा मैं। घर की भी कही थी। ना लखी। कही थी। तन्नै खेत की कही थी? आप फिर सावन घर की का इस लखी नै ऑर्डर दिए थे, ल्याणे पड़ेंगे, जा। अड़ै भीख मांगण की जरूरत ना है। इब तो मान जा, हाथ जुड़वा ले। खेत देना है। अरे फेंक दे रे इन्नै कबीसरां नै बाहर है। इधर कब्जा, खड़ा, जा। ओ भाई। जा। दे दिए। माँ, खड़ी हो। ले, कबूतरी खुद आ गई, बुलाण की जरूरत ना पड़ी। बढ़िया हो गया, तेरी ए जरूरत रह रही थी आण की। आ गई नै? आ गई ताऊ, और तेरा नाश करण खातर आई हूँ। आज तै पहलां मन्नै इस घर में कदम नहीं रख्या था। माँ, लखी, तेरी मौत लेके आ गई है मेरी माँ, इब तू नहीं बच सकता। पर आज रख दिया। मेरा नाश? हाँ, तेरा नाश। तेरी औकात ना है मेरा नाश कर दे। लखी। आई समझ में? नहीं ना, थारा काट कर भगा दूंगी। सपने मत ना देखे। मेरी सुण ले बात है। अपणे बड़ाई में लीकड़े काट्या कर। बेटी तेरे भी सै, तेरी बेटी का भी कोई नहीं, वो ठोडी कै हाथ लगा लगा बात करेगा। हाथ काट दूं, अर कह तो। अच्छा, तेरी बेटी तो बेटी होगी, हम किसे की बहू बेटी है कोनी। कोनी। अरे तू मर रहा है। के गया? ना तेरा शर्म से। थम जिंदगी में न्यू डले ढूंढ के हो। बस। ठीक, म्हारी इज्जत की नोक के नीचे रहण के हो तम। कोनी, बहू बेटियां पै हाथ लगाओ तू, इज्जत कोनी तेरे। घणी मत ना बोले। हाँ। थारा पोता चाहिए है ना? पोता चाहिए मन्नै, मेरा पोता दे दे। नीची आवाज में। नीची आवाज में बात करूंगी। नीची आवाज में बात करूंगी। और अपणा छोरा नै लेके जाऊंगी। जो तेरे पै करया जा ना, तेरे बेटा पै करया जा, वो कर लिए। ऊंची आवाज में बोल की, अपणे छोरे नै खो बैठेगी तू। या गलतफहमी है थारी। पहलां डर लिए जिन एक बाल भी ले जाके दिखा दी ऊंची आवाज में बैठ के। और जब तक घर के कागज नहीं लाओगे, गले का जाऊंगी। कुछ नहीं मिलेगा। और तेरे बरगा आदमी आज बताऊं। कुछ भी नहीं बिगाड़ सकेगा मेरा, कुछ भी। न्यू बता दिया, जब तक घर के कागज नहीं ला। अरे छोड़े नहीं जमीन आले भी। माँ, क्या कर रही है? पाड़न दे जो पाड़ सके ये। जा, इब दोबारा तै ले आइयो। और फिर आ जियो। भर लिया थारा पाप का घड़ा। बस। ये फूटने वाला है। म्हारे घड़े नै कोई फोड़निया कोनी। और थारे कन कोनी फूटा। फूट जाएगा। यो पाप का घड़ा नहीं, धर्म का घड़ा भर रखा है मेरा। म्हारे तै ना तो किसे और तै फूटोगे। ताऊ, उस राम तै डर। राम नै तो यो न्यू कह सै, मेरा है, मैं पूजा पाठ करूं हूँ भगवान की। उसका घर में देर है, अंधेर नहीं। या बात याद रखिए ताऊ। उसकी लाइट लगा दिया करा। बहुत पाप कर लिए तन्नै, बहुत पाप कर लिए। उसकी लाठी में आवाज नहीं है। हाँ। मार लगेगी ना। किसे नै बेरा नहीं लगेगा। किस तै बूझ के मारेगा लाठी हो? हमनै बूझ के तो मारेगा। अरे वो सब तै बड्डा उन्नै, किसे तै पूछण की क्या जरूरत रहेगी? बावली बूच, इसे बात का ना बेरा तन्नै। हैं? बेटी। मेरा बाबू, कितनी गलतफहमी में जीण लाग रहे हैं ये लोग। मेरा पोता दे दे, मेरा पोता दे दे। जा, जा। कागज ले आइए। मेरा पोता ना तो कागज आवे। एक जमीन का फुट्टा, फुट्टी कौड़ी होया करै नै, वा भी कोनी मिले थमनै। तो थमनै छोरे का रजिस्ट्री करा के जाओगे तभी। कोनी मिला। छोरे नै तो ईब लेके जाऊंगी। तू तो गिड़गिड़ाओगी अर मेरे पैर पकड़ेगी। मेरी जुत्ती भी कोनी, मेरी चप्पल भी कोनी गिड़गिड़ा थारे धोरै यार, थम मेरी बात करो हो। भूल जाओ। आओगी, इन्हें कदमां में पड़े गेड़े और कागज भी ले आओगी। मेरा पोता ना तो बांध दिया म्हारे, रहने की भी या पगड़ी दूर जा रही थी तो कदे की। मेरा पोता ना तो बांध। या पगड़ी तो आज दूर जागी माँ। तेरे बूढ़े बुजुर्ग भी उड़ाए। तेरे में हिम्मत सै तो ले दे ना मेरा पोता नै स्यामी। ले दे मेरा पोता नै स्यामी। ठीक। ले दे। औकात कोना तेरी। तेरी कोना औकात है। भीगी बिल्ली, डर गई तू। अरे हो किते न किते। हाँ। डरण की बात तो पावेगा वो। ठीक। मारू का मार आड़े हो किते न किते जरूर छोरा। ईशांत। ईशांत बेटा। हाँ। ईशांत। बुला लो। वो नहीं खाने का। ईशांत! ईशांत बेटा, तेरी दादी बुलावे, बाहर आ जा, कित है? ईशांत! नीना, किसकी हिम्मत है? ताऊ! नीना, हो जा। साहब, पकड़ो इन्हें। ये फंड थरायो। कौन भाई तू? तू कौन है? नीना। परे हो जा लखी। के ठा रखा है थमने? माँ, ठा जोर ने। खोल बेटा, मेरे पोते ने खोल। कोई ना जी, कोई ना। आप ये सारे सीन के सबूत नोट करो। वो मजाक कर रहे थे, लो, ये मजाक कागज, क्यों भाई? भीतर मजाक होगा सारा। ये कागज भी ले जाओ, गलती तो पाट गई। ये कर दियो जाके, आ जाओ, पकड़ो इसने, अरेस्ट करो इन्हें। ले रे मोनू, ले जा भाई, ले जा। अरेस्ट करो इन्हें। बात क्या होती है? बात मजाक की बात होगी सारी। अरे रुके, अरे मैं खोल लूंगा, रुक जा। अरे मैं खोल दूंगा ना। अरे छोरा। देखिए छोरा की हालत है। ओहो। मार रखी मेरे पोते ने। अरे थाना में ले चलो, खड़े हो इसने। अरे मजाक कर रहे थे यार। अरे क्या होती? खड़े, खड़े। किसी बात कर रहे हो साहब? चलो, चलो, बस साहब जी, आगे देख, आगे करिए। इसका फैसला मैं करूंगी, एक मिनट रुक जाओ इंस्पेक्टर। गलती हो गई। अरेस्ट करो इन्हें। माफ कर दे भाभी। गलती हो गई क्या? साहब, बात तो सुनो। बात क्या होती? अरेस्ट करो इन्हें। इसका छोरा पकड़ के ले आओ। भूल गया, भूल गया उस दिन ने। बेटा, ठीक है ना तू? बड़ा दुश्मन है हमारे ये। आ जाओ, ले लो घर की रजिस्ट्री, मैं दूंगी। बेटा, लागी तो नहीं ना? लाग रही मेरे बेटा के, कितनी गर्मी में घेर रखा मेरा पोता। देख। कोई ना माँ, इनका अंत होणा था, हो लिया। भतेरी धूम मचा ली ना गाम में। मधु बेटी, तेरा बहुत भला हो, जो तने इतना बड़ा कदम उठाया है। ये जिंदगी में किसे कानी नहीं देखेंगे आँख ठा के। गई ना इनकी इज्जत भी जेल में। माँ। इब लगेगा बेरा। मन्ने इतनी नहीं सोची थी, या इतना बड़ा वो कर देगी। बेटा, बहुत हिम्मत आली बहू। जितना डरोगे ना, उतने ये डराओगे इन बरगे कुत्ते। हाँ, इन बरगे और जितना इनका सामना करोगे, इतने ये दबेंगे। सैनी, मैं तो नू दबूं था, इन्ने मेरा बाबू मार दिया, भाई मार दिया संजय। आज मिल गया ना नतीजा मारण का, मारे तो गए, पर जिंदगी में ये भी नहीं बड़ सकते। इब सारी उम्र जेल में चाक्की पीसेंगे, गैल वा रिंगटी भी पीसेगी। गेला इनकी बेटी, जो जिंदगी में किसे की भाण बेटी जेल में ना गई थी, इनकी बेटी गई है। इसे इसे गुंडा की बेटी न्यू जाया करे जेल में। चल माँ घरां। चल बेटा। चल बेटा। मेरे बेटे की जाकर दवाई दिवाऊंगी।